ससुराल में गैल बा। ससुरारी में गल मनोज भैया जानला ससुरारी में लइकन का ध्यान ज्यादातर सढ़वैनिन के ऊपर रहाला, गाले पे रहेला। ऊपर ना, ऊपर कह देवा तो लोग गलत मनी है। अक्सर लोग सढ़वाइन का गाल और ओठ देखेला कि कब छुए के मिल जाओ। कोनो सढ़वाई नहीं हमारे मास्टर नियर रहल हो। इतनी करिया रहल हो, करिया मेहरारू ना होली का होली तनी फूहर लगैनी। ई कितना फुहर लगत हुआ। फूहर है मास्टर नियर सढ़वाई रहा तनी सांवर रहे, लेकिन ओकर फेस कटिंग बड़ा टाप रहल। बिया हुआ ना भैल वाले की शौकीन बड़ी रहल। गजब का काजर लगौले बा।